क्लेम न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतला मया के जय जोहार। तो देखो, घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब झन ला। होली के रंग म माते जम्मो छत्तीसगढ़। ये तारतम्य म मुंगेली म होली मिलन के संगे संग पुस्तक विमोचन कार्यक्रम म शामिल होइन उप मुख्यमंत्री अरुण साव। अउ किहिन कि ये होली के कार्यक्रम ह बरसों पुराना हरे, अउ ये परंपरा ह सदियों ले चले आत हे। मुंगेली में होली तिहार के पहिली परंपरा के अनुसार आज एक विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म वार्षिक प्रकाशित मशहूर पुस्तक के विमोचन घलो करे गिस। ए कार्यक्रम में प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह विशेष रूप से शामिल होइन। संगे संग स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। कार्यक्रम में जनप्रतिनिधि और स्थानीय नागरिक मन मिलकर के फाग गीत गाइन और नगाड़ा के धुन में नाचत गावत एक दूसर ला होली जैसन रंग बिरंगा त्योहार के बधाई और शुभकामना दीन। ए मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि मुंगेली म होली मिलन के कार्यक्रम बहुत पुराना हे, संगे संग पुस्तक विमोचन के भी इहाँ अच्छा परंपरा रहे हे। पूरे देश में धूमधाम से होली मनाई जाती है। बरसाने की होली पूरी दुनिया में फेमस है और हमारे गांव-गांव में फाग गीत के साथ होली का त्योहार मनाया जाता है, एक दूसरे को रंग लगाते हैं और ये हमारी परंपरा, हमारी संस्कृति का हिस्सा है। मैं सभी प्रदेशवासियों को होली की बहुत बधाई और शुभकामनाएं देता हूँ। उनकर कहना रहिस कि कार्यक्रम में जनप्रतिनिधि और आम नागरिक एक साथ जब मिल जाथे, तो होली के त्योहार के रंग ह दोगुना हो जाथे। ये कार्यक्रम में स्थानीय विधायक पुन्नूलाल मोहले, तखतपुर के विधायक धर्मजीत सिंह, पूर्व विधायक लोरमी तोखन साहू समेत स्थानीय पंचायत प्रतिनिधि मन घलो होली के जम के मजा उठाइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरबा ले सांसद ज्योत्सना महंत ह आरोप लगाइन हावे भारतीय जनता पार्टी के सरकार के ऊपर कि बालको कंपनी ल अपन फायदा बर वेदांता समूह ल बेचे रहिसे। राख अउ प्रदूषण के समस्या ले जम्मो क्षेत्रवासी मन होवत हवे परेशान। देखव हमर खास रिपोर्ट। कोरबा लोकसभा सीट से सांसद ज्योत्सना महंत ह भारतीय जनता पार्टी ऊपर आरोप लगाइन हे कि बालको ला गलत तरीका से वेदांता निजी कंपनी के हाथों में बेचे के बाद अब वेदांता समूह से भारतीय जनता पार्टी ला चुनावी चंदा में 400 करोड़ रुपए के बॉन्ड ले हे। उनकर आरोप रहिस हे कि भारतीय जनता पार्टी ह अपन स्वार्थ के सेती बालको संयंत्र ला निजी कंपनी के हाथों में बेच दिस, जेकर से हजारों के संख्या में व्यक्ति मन बेरोजगार हो गिन। आज बालको के वेदांता समूह के संयंत्र में केवल 800 नियमित कर्मचारी मन काम करत हे, जबकि स्थानीय बेरोजगार मन के लगातार उपेक्षा होवत हे। उनकर ये भी आरोप रहिस हे कि वेदांता समूह के संयंत्र में जोन राखड़ या प्रदूषण के समस्या हे, ओकर आज तक के स्थायी समाधान नहीं हो पाए हे और यहाँ के नागरिक मन प्रदूषण के सेती बीमारी के शिकार होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरगुजा जिला म स्थानीय विधायक रामकुमार टोप्पो ह मैनपाट मंडल के कार्यकर्ता मन संग करिन बैठका अउ किहिन कि प्रदेश के जम्मो 11 लोकसभा सीट म जीत दिलाना हे भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी ला। सरगुजा लोकसभा सीट से भारतीय जनता पार्टी ह चिंतामणि महाराज ला अपन प्रत्याशी बनाए हे। भाजपा प्रत्याशी ला जिताए बर लोकसभा चुनाव के रणनीति बनाए के उद्देश्य से मैनपाट मंडल में विधायक रामकुमार टोप्पो ह आज भाजपा कार्यकर्ता मन के बैठक लीन। ए बैठक म रामकुमार टोप्पो ह किहिन कि केंद्र सरकार के पिछला 10 साल के जौन भी उपलब्धि हे, ओकर जानकारी जनता ला विस्तार से दे जाए। संगे संग 3 महीना के कार्यकाल में विष्णुदेव साय के नेतृत्व में राज्य सरकार जौन काम करे हे, मोदी की गारंटी ला घोषणा पूरा करे बर जौन प्रयास करे हे या जौन कदम उठाए हे, ओखरो जानकारी भी मतदाता मन ला दे के जरूरत हे। रामकुमार टोप्पो ह किहिन कि भाजपा के जो भी वादा रहिस हे, ओला पूरा करे में पार्टी के नेता मन कोई कसर नहीं छोड़े हे। एखर सेती मतदाता मन के बीच में भाजपा के सरकार के प्रति एक मजबूत विश्वास बने हुए हे। एखर से भाजपा के जीत के संभावना बहुत मजबूत हो गई हे। आज भारतीय जनता पार्टी मैनपाट मंडल के बूथ से लेके ऊपर मंडल स्तर के सभी पदाधिकारियों का एक प्रशिक्षण, एक दिवसीय शिविर था, जिसमें लोकसभा चुनाव को भी लेके और भविष्य में कैसे बेहतर काम किया जा सके, पब्लिक की समस्याओं को कैसे एकत्र करके निदान के लिए भेजा जा सके और घर घर जाके जिस तरीके से हमने वोट मांगा है, उस समस्या को भी मांगकर उसका निदान के लिए भेजा जा सके, उन सभी विषयों पर एक विशेष ट्रेनिंग प्रोग्राम रखा गया था, जिसमें पूरे मंडल के पदाधिकारी उपस्थित रहे। जी बिल्कुल, आज ज़माना बदल चुका है, सभी डिजिटलाइज होने लगे हैं, तो उसी चीज़ को देखते हुए आज सभी कार्यकर्ताओं को यही बताया गया कि डिजिटल तरीके से समस्याओं का समाधान हो और किसी भी व्यक्ति को आवेदन लेके पीछे घूमने की ज़रूरत ना पड़े। आज डिजिटल युग में डिजिटल चीज़ों को शामिल करते हुए व्हाट्सएप का भी, ईमेल के माध्यम से या व्हाट्सएप के माध्यम से आवेदनों का आदान प्रदान हो, ताकि समस्याओं का त्वरित रूप से निदान किया जा सके। इन सभी विषयों पर चर्चा हुई। ये बैठक में सरगुजा क्षेत्र के अलग-अलग मंडल के भाजपा कार्यकर्ता मन शामिल होइन। कार्यकर्ता मन के सुझाव पर घलो बैठक में विचार करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर म ट्रैफिक नियम ल तोड़ने वाला मन ला चेतावनी देबर आसपास के पुलिस थाना म लगाए जाही क्रॉस। एसपी ह दीन हवे ये बात के जानकारी। रायपुर पुलिस ह लोगन मन ला यातायात के नियम के प्रति जागरूक बनाए बर एक अनूठा शुरुआत करे हे। रायपुर के एसएसपी संतोष सिंह के कहना हे कि चौक चौराहा में जौन भी वाहन चालक यातायात नियम के उल्लंघन करी, ओला न सिर्फ रोके जाही, बल्कि आधा घंटा के ओकर क्लास भी आसपास के थाना में कराए जाही। एखर से ओ व्यक्ति दोबारा ट्रैफिक के नियम ला माने बर निश्चित रूप से उत्साहित होही। जिले में यातायात व्यवस्थित करने के लिए हम लोग समय-समय पे चालानी कार्रवाई करते हैं और जागरूकता के लिए भी प्रोग्राम करते रहते हैं। एक यातायात विभाग रायपुर द्वारा एक अनूठी पहल की जा रही है, जिसका नाम हम लोगों ने यातायात की पाठशाला दिया है। इसमें हम लोग चौक चौराहे पे जो लोग ट्रैफिक का वायलेशंस करते हैं, उन लोगों को हम रोक के ऐसी जगह पे एक गैदर करेंगे, उनको यातायात के नियमों की क्लास चलाएंगे उनकी, और उस क्लास में जो लोग पास होंगे उनको बिना फाइन के जाने देंगे, और जो व्यक्ति फेल होगा, अगर वो उसमें हमने क्लास चलाई, यातायात के नियमों के बारे में बताया और उस पे प्रश्नोत्तरी का जवाब नहीं दे पाता है, ऐसे लोग के दोबारा क्लास करने का ऑप्शन रहेगा। उद्देश्य ये है कि लोग यातायात नियमों के प्रति सेंसिटाइज हों, जागरूक हों और लोगों को सिर्फ फाइन के तरीके से, जुर्माना के तरीके से नहीं, बल्कि जो जागरूकता के तरीकों को अपना करके उनको यातायात के नियमों का पालन करने के लिए प्रेरित कर सके। यातायात विभाग रायपुर पुलिस द्वारा ये आगामी समय में ये अभियान जोर शोर से शहर के विभिन्न चौक चौराहे पे ऐसे यातायात की पाठशाला का आयोजन करके लोगों को जागरूक किया जाएगा। पुलिस अधीक्षक के कहना रहिस हे कि जौन मन नियम के पालन करत हें, ओमन के साथ में पूरा सहयोग करे जाही, लेकिन जौन मन ट्रैफिक नियम ला जानबूझ के तोड़े के कोशिश करत हें, ओमन के खिलाफ कार्रवाई भी करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अंबिकापुर के पुलिस कांस्टेबल के बेटी अदिति दुबे के 4 साल पहले होए मौत के मामला म ओकर माता-पिता मन आरोपी मन ला सजा देवाय के करत हावे मांग। अंबिकापुर में एक परिवार अपन 13 साल के बेटी अदिति दुबे के मौत के मामला में अभी भी डॉक्टर और प्रभारी नर्सिंग अधिकारी के खिलाफ सजा के मांग करत हे। बताया गया है कि 9 दिसंबर 2020 के गलत खून चढ़ाए के सेती अदिति दुबे के मौत हो गे रहिस हे। ये मामला में अदिति दुबे के पिता, जो कि खुद ही पुलिस के कांस्टेबल हैं, उनकर आरोप है कि डॉक्टर मन के लापरवाही से ही उनकर बेटी के जान गिस हे। 7 दिसंबर 2020 को अंजू गोयल को ट्रीटमेंट के लिए लाया था बच्ची को, तो बोली कि 2 यूनिट ब्लड चढ़वा देना। तो फिर माता राजरानी में 9 तारीख को लेके गया था, 9 दिसंबर 2020 को। तो वहाँ पर जो है आशीष जायसवाल नाम के डॉक्टर थे, तो उन्हीं के द्वारा ब्लड चढ़ाया गया। तो जैसे ही ब्लड चढ़ा, बच्ची को जो है तकलीफ़ हुआ, बहुत ज़्यादा दर्द हुआ शरीर में। तो बोले कि ये बड़े का खून है और ये बच्ची है, इसलिए दर्द हो रहा है। फिर उसके बाद एक ही दिन में जो है बच्ची का फिर अमित असाटी के यहाँ लेके गया, तो बोला कि टोटल ऑर्गन फेल हो गए हैं। फिर उसके बाद थाने में जाके वो किया, एफआईआर के लिए गया, आवेदन दिया। तो 11 जनवरी 2021 को दिया था आवेदन और 16 जुलाई 2021 को एफआईआर लिया गया। अभी तक तो चालान पेश नहीं हुआ है, लगभग 3 साल होने जा रहे हैं। नियम तो है यही कि 90 दिन में चालान पेश करना चाहिए, लेकिन विवेचना में लोग, अधिकारी बताएंगे हमारे पुलिस विभाग के। उस आशीष जायसवाल का मैं डिग्री के लिए आरटीआई लगाया, तो उसमें आया कि अपंजीकृत डॉक्टर है, इसका लाइसेंस नहीं है ऑल इंडिया में प्रैक्टिस करने का। फिर उसके उपरांत जो है, फिर स्थायी एथिक्स कमेटी रायपुर इसके जांच की है, जो 5 अगस्त 2022 से अभी तक पेंडिंग है। उसकी भी जानकारी प्रक्रियाधीन बताया जाता है कि अभी प्रक्रियाधीन है। उसको भी स्थायी लोक अदालत में लगाया हूँ कि जांच रिपोर्ट दो करके। आज आया है कि सीएमओ अंबिकापुर को 2 लाख रुपया और 2 लाख रुपया नर्सिंग होम एक्ट के अधिकारी को फाइन किया गया है स्थायी लोक अदालत के द्वारा। उहें, बेटी के मां रीता देवी के कहना है कि डॉक्टर मन के खिलाफ स्थायी लोक अदालत में भले ही 2-2 लाख रुपए के जुर्माना लगाए गे हे, लेकिन एखर से ओमन ला कोई सजा नहीं मिल पाइस हे, जबकि पीड़ित परिवार आरोपी मन के खिलाफ सजा के मांग करत हे। जोरी जैसा लग रहा था, वही ब्लड चढ़ाने के लिए डॉक्टर सलाह दिए, लेकिन गए थे चढ़वाने, गलत इंजेक्शन लगा के बच्ची का पूरा शरीर एकदम काला कर दिए। जब हम लोग पूछे तो बोल रहा है कि नहीं बढ़े, खून चढ़वा दिए। इंसाफ चाहते हैं और कुछ नहीं। 4 साल होने जा रहा है मेरे बच्चे को। ये रायपुर भी गए थे, यहाँ भी लोक अदालत में गए। पीड़ित परिवार के कहना है कि मामला में प्रशासन और अदालत ला मिल करके ओमन खर ला न्याय दिलाए के बारे में कोई विचार करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर में सराफा संघ के सदस्य मन ये दारी होली मिलन समारोह के करिन आयोजन। हर बार रंग और गुलाल के संग एक दूसर ला दीन हे बधाई। रायपुर के पुजारी पार्क में रायपुर सराफा एसोसिएशन के पदाधिकारी मन बर आज होली मिलन के आयोजन करे गिस। ए कार्यक्रम म सदस्य मन हर बार रंग गुलाल के साथ में एक दूसर के चेहरा में रंग गुलाल लगा के होली के बधाई और शुभकामना दीन। ए मौका म रायपुर सराफा एसोसिएशन के अध्यक्ष सुरेश भंसाली के कहना रहिस हे कि होली मिलन के जरिए संघ के हर सदस्य मन के बीच में एक भाईचारा और आत्मीयता के मौका मिलथे। संगे संग पिछला जौन कुछ भी सुख दुख होए, वो भी आपस में साझा करे के अवसर मिलथे। हमारे पूरे 600 का सदस्य जो हमारे लिए सम्मानीय हैं, सभी पधारे हैं और हमारे बीच में इस शहर के उप मुख्यमंत्री आदरणीय श्री विजय जी शर्मा और हमारे वर्तमान सांसद सुनील जी सोनी और महापौर एजाज जी ढेबर एवं बृजमोहन जी अग्रवाल और राजेश जी मुणोत, ये सभी हमारे बीच में आज आने वाले हैं। अभी दो तीन अतिथि हमारे बीच में पधार चुके हैं और बहुत ही उल्लास के साथ में, बहुत ही भाईचारे से हमने ये होली का त्यौहार आज यहाँ पे मना रहे हैं। उनकर कहना रहिस हे कि एसोसिएशन के हर सदस्य होली मिलन समारोह में पूरा उत्साह के साथ में शामिल होथे और अपन गम ला दूर करके खुशहाली मनाए के प्रयास करथे। उनकर कहना रहिस हे कि होली मिलन के माध्यम से समाज में सद्भावना, भाईचारा, एकता के संदेश दे के प्रयास भी करे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लखनपुर म पुलिस ह लोगन मन ला होली तिहार म शांतिपूर्ण ढंग ले मनाए के करिन हवे अपील। स्थानीय जनप्रतिनिधि मन ह शांति समिति के बैठका म शामिल होइन। लखनपुर क्षेत्र में होली जैसे तिहार ला शांतिपूर्ण ढंग से मनाए के सेती पुलिस डहार ले गठित करे गे शांति समिति के बैठक होइस। ए बैठक म नगर पंचायत उपाध्यक्ष रामनारायण दुबे, मंडल अध्यक्ष दिनेश साहू, प्रतिष्ठित नागरिक सुशील अग्रवाल, राकेश साहू, यतेंद्र पांडे, सत्यनारायण साहू, आमिर सुहेल और दूसर स्थानीय पदाधिकारी मन शामिल होइन। बैठक म अनुविभागीय अधिकारी बीआर खांडे ह किहिन कि डीजे साउंड सिस्टम ऊपर प्रशासन डहार ले आचार संहिता ल देखत पहिली ले ही प्रतिबंध लगा दे गे हे। संगे संग होली के मौका म शराब पीने वाला या हुड़दंग करने वाला मन ऊपर पुलिस खास नजर रही और कोई भी ऐसे व्यक्ति जौन शराब पी के हुड़दंग करत हे, ओला तत्काल गिरफ्तार करके थाना हिरासत में भेज दे जाही। शांति समिति की बैठक थाना लखनपुर में लिया गया था, जिसमें नगर पंचायत क्षेत्र के सभी गणमान्य लोग एवं ग्रामीण क्षेत्र के पंच सरपंच लोगों को बुलाया गया था, जिनको शांतिपूर्ण होली मनाए जाने का बात बताई गई तथा क्षेत्र में किसी भी प्रकार की कोई हुड़दंग या बदमाशी होती तो उसकी सूचना तत्काल थाने को दिया जाए, ताकि वहाँ पे कोई विवाद की स्थिति ना बने। दूसरी बात यह है कि अभी कुछ लड़के स्टंटबाजी करते हैं, तीन सवारी में चलते हैं, जिनके खिलाफ भी सख्त कार्रवाई करने के लिए उनको बोला गया है। लखनपुर के थाना अधिकारी मनोज प्रजापति ह किहिन कि नागरिक मन ला होली के तिहार ला आपसी सद्भाव, प्रेम, भाईचारा के साथ मनाना चाही। कहीं भी दूसर समुदाय के ऊपर आक्षेप या टिप्पणी करके समाज के शांति भंग करने वाला व्यक्ति के खिलाफ कानूनी कार्रवाई भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ के जम्मो जिला म इही तारतम्य म रायपुर अउ मनेंद्रगढ़ म होली तिहार म सजे बाजार ह रंग गुलाल पिचकारी ले सजे बाजार म चारों डहार लोगन मन ह दिखत हे तिहार के सेती उत्साह अउ खरीदारी के माहौल। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ म होली त्योहार के उमंग अभी से ही देखे बर मिलत हे। जगह-जगह पिचकारी रंग गुलाल के बाजार सजे हुए हे। लोगन मन अपन पसंद के पिचकारी रंग गुलाल खरीदे बर भी बिहनिया ले ही बाजार में भीड़ लगा दे हें। संगे संग आजकल लोग मन के जागरूकता ला देखत हर्बल या प्राकृतिक गुलाल के मांग भी लगातार बाढ़त जात हे। लोगन मन के कहना हे कि कृत्रिम या रासायनिक रंग के होली खेले से न केवल शरीर खराब हो सकत हे, बल्कि कतकोन किस्म के बीमारी घलो होथे। इही पाय के आजकल टेसू के फूल से या प्राकृतिक वनस्पति से तैयार गुलाल के मांग लगातार बाढ़त जात हे। अलग-अलग सामाजिक संगठन मन घलो आजकल हर्बल गुलाल के जरिए ही होली मिलन के कार्यक्रम के आयोजन करथें। अइसने मनेन्द्रगढ़ में भी आज होली मिलन के आयोजन करे गिस। एमा युवा मन के समूह अलग-अलग जगह जाके फाग में नाचत थिरकत नजर आइस। उहें होली मिलन के जरिए लोगन मन आपसी सद्भाव के भावना के भी आदान प्रदान करिन। संगे संग जिला प्रशासन अउ पुलिस डहार ले लोगन मन से अपील करे गे हे कि होली जैसे सामाजिक प्रेम के तिहार ला आपस में मेलजोल के साथ में, प्रेम सद्भावना के साथ में मनाए जाए अउ कोनो भी समुदाय के प्रति दुष्प्रचार वाली टिप्पणी झन करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। लखनपुर के नेहरू बाल मंदिर म 12वीं के छात्र मन बर करे गिस विदाई समारोह। छात्र मन के पालक मन ह घलो शामिल रहिन हावय। लखनपुर के नेहरू बाल मंदिर में 12वीं परीक्षा के छात्र मन के विदाई समारोह आयोजित करे गिस। ए मौका में विद्यार्थी मन ला टाइटिल दे गिस, संगे संग अलग-अलग प्रतिभा रखने वाला छात्र मन अपन प्रस्तुति से भी जूनियर छात्र मन के मनोरंजन करिन। कार्यक्रम में प्राचार्य के कहना रहिस कि 12वीं तक के स्कूल शिक्षा प्राप्त करे के बाद अब ये युवक मन कॉलेज के पढ़ाई करही, लेकिन ओमन के जीवन में स्कूल शिक्षा के महत्व हमेशा बने रही। ये कार्यक्रम में बच्चा मन के पालक और शिक्षक शिक्षिका मन भी बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम यादव बिदागरी। जय जोहार। होली खेलो, फेर एक बात के ध्यान रखो, पानी के बर्बादी झन करो। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ो अउ आगे बढ़ाओ।